बात्या रेमाल लैंडफॉल स्थलभाग छुईला बात्या रेमाल बांग्लादेश पश्चिमबंग तटवर्ती अंचल में लैंडफॉल 120 रु अधिक किलोमीटर बेगर बहिला पवन पवन सह प्रबल वर्षा जारी रही प्राय 6 घंटा धरी चली लैंडफॉल प्रक्रिया प्रभावित अंचल में हाई अलर्ट जारी करा जायछि। लैंडफॉल पर बात्या रेमाल जोगु उपुड़ी जाइछि बड़ बड़ गछ भांगी जाइछि विद्युत खुंट घर मध्य भांगी जाइछि। तेज लैंडफॉल तटवर्ती अंचल में व्यापक क्षति होइतिबार खबर सामना को आछि। जोरसोर रे जारी रही उद्धार कार्य बंगोपसागर सृष्टि होइथिबा बात्या रेमाल भीषण बात्यार रूप नहीं मध्यरात्रि में बांग्लादेश पार्श्ववर्ती पश्चिमबंग उपकूल को सागर द्वीप और खेपपुरा मध्य लैंडफॉल करिछि। लैंडफॉल बेले पवन बेग पाखापाखि 135 किलोमीटर थिला बोली जणा पड़िछि। गतकाल राति 8:30 रे रेमाल सागर द्वीप ठारू 130 किलोमीटर खेपपुरारू 140 एवं मुंगला बांग्लादेश ठारू 160 किलोमीटर दूर में केन्द्रीभूत होता है। पश्चिमबंग उपकूल ठारू 70 किलोमीटर दूर में समुद्र भितर गति करने आहुरी घनीभूत हो जाता। पवन